दव लेखा ओन्टा ओन्टा आलर गे निंग्है धर्म के प्रति सोच सजा ओंगो। तो ताकि होरमर ख़न्ने मिंख़र के थोड़ा सा गोहरारा और आयोन दव लेखा अपना दिल नू ओक्ता और बिनती नना, अपना दिमाग नू गुना कि हे धर्मेस, एम इन्ना निंग्है टेंडमोली नू बरअर की एम ओन लेटा अम्म चिआ लगदम अदिन स्वीकार ननके और एम्है जितना भी सोच रई, विचार रई, जितना भी एम्है जो अच्छाई बुराई रई, होरमिन मइय्याँ चिअर की एम इन्ना निंगा गे अम्म चिआ लगदम स्वीकार ननके और पूरा राजी नू एम्है जिया काया नू और पूरा पल्ली नू और पूरा समाज नू और पूरा मानवता आलर गे निंगा दव लेखा संदेश चिके और दव लेखा विचार ननके और दव लेखा दिव्य तरंगी ऊर्जा नू समाजन ननके। कोड़े कोड़े चैन कोड़ा, ने जगाबआ के आयो, और इन्ना आगे बढ़बआ के, ये बान डंडा, मैं चीरा झंडा, एकदम माने मिना, ये चंदो बीड़ी लेखे, धर्म बीड़ी लेखे, इन्ना आगे बढ़बआ के, मनवा ख़द्द गे, एकदम भक्ति गे। ए रई निंग्है शक्ति, निंग्है पावर, निंग्है ताकत, निंग्है बल, ए रई इन्ना, इन्ना आयो, शांति, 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 शांति ने आए, शांति, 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 शांति। मला आप केंद्री मला। से चाले। इदिन जितन आयो हिको, इदी गे उपास ख़क्खरकी रई, इदी गे एड़पा नू, गोट्टे एड़पा नू, कोंड़ा कोंड़ा नू चाला झंडा एथरआ लगी। इन्ना इदी गही बिनती प्रार्थना मना कुना इन्ना अंतिम उल्ला हिको, ईद अक्कुन जितन आयो पूजा नना लगी, और इदी गही अक्कुन उपास तोड़रओ। धर्म अगुवा भाई बहिन होरमर रअनर इसन मिलजुल के जितन आयो गही इन्ना दव लेखे उपासन तोड़आ गे नना। तो ई आर के चंदा टोली, पतरा टोली भी बअनर, जिला गुमला, प्रखंड भरनो रई। ईद सचमुच नंग्है आदिवासी कुँड़ुख़र विश्वास मनन्नर, से ले विश्वास चिआ गे और आलारिन जगबआ गे झंडा गही रूप नू, तेकसानुम एख़ चाला आयो गही रूप नू, बरआ कुन नंग्है आदिवासीरिन होरमारिन जगबअना गही कोशिश नना लगी। तो से ले नंग्है आदिवासीर इवंदा एरते हुए होरमी चीजन नंग्है सरना धरमन होरमर मन्ना गही कोशिश ननोर और जागरूक मन्ना गही कोशिश ननोर। ई लेखे ई पद्दा नुम और ओन्टे बगल एड़पा नू झंडा विस्तार चिचकी रई चिआबआलियर। सेकर नू इवंदा होरमी कोंड़ा कोंड़ा राजी नू एदआ लगी, विस्तार चिआ लगी, अन्नु हूँ नंग्है आदिवासी कुँड़ुख़र विश्वास मल नन्नर। तो नंगा विश्वास नन्ना गही जरूरत रई। नंग धरती पेड़ पौधा गही पुजारी हिकदत, नंग नेख़य कमचका नू मल नन्दत, नंग आयो गही सिरजन बिरजन धरती पेड़ पौधा कमचा आदिन नंग पूजा नन्दत। से ले इमदिम भटकरोर, इमदिम कुदरोर, लास्ट नू किर्रा कुना नंग्है चाला आयो गही ख़ेड्ड मूली नू बरनम पड़रो। होरमारिन जय धर्मेस। इसन दव लेखे जितन आयो गही उपास तोड़ना के लिए पूजा गुट्ठी मना लगी। दादा मुड़मा चितरंजन उराँव, गुमला प्रखंड ती तेज नारायण उराँव रअनर, ईर गही अगुवाई नू इन्ना जितन आयो गही 21 दिन गही उपास रहचा, आद इन्ना तोड़रआ लगी। तो दव लेखे मन्ना चाहिए, दव लेखे अदी गे जतई भी इसन बरचका आलर आयो गने आशीष दुआ नेओर, जितन आयो गे जो मन नू कामना रई, आदिन अदी गे होरमी तरती पूर्ति मन्ना चाहिए। दव लेखे होरमर गोहरारओर और जितन आयो गे दव शक्ति, दव बुद्धि, दव ज्ञान, आलारिन गोट्टे राजी राजी नू कोंड़ा कोंड़ा नू प्रचार नना गे लूर बुद्धि धर्मेस चिआ नेका, चाला आयो चिआ नेका, जैसन अदिगे एड़पा नू प्रगट मंजा, तैसन अदिगे हुरमिन ती लेके खेती खरियान, अन्न ती धन ती दौलत ती लेके पैसन ती कौड़न ती लेके धर्मेस चाला आयो पूर्ति नना नेका। जय धर्मेस। तो इदिम हिको जितन आयो। आर के चंदा टोली, पतरा टोली भी बअनर। जिला लोहरदगा, प्रखंड सिसई हिको, प्रखंड सिसई हिको। तो एन्ने लेखे झारखंड नू गोट्टे नू नंग्है कुँड़ुख़र मन विश्वास नन्नर, से ले चाला झंडा गही रूप नू, चाला आयो गही रूप नू, एख़ गही रूप नू बरआ कुना, गोट्टे झारखंड नू नंग्है आदिवासिरिन जगबआ गे, एकजुट मना गे चाला आयो दर्शन चिआ लगी। तो ई वीडियो गही माध्यम ती कम से कम एरा और सिखरा कि सही नू नंग्है सरना धरम चाला आयो जगचा केरा, इसलिए गोट्टे कोंड़ा नू पूरा दर्शन चिआ लगी। अन्नु अगर नंग कुँड़ुख़ आलत ख़न्दरकत रओत, तो नंग्है धरम एकासे चोओ, एकासे परदो, तो इदी गही विषय नू सोच विचार नन्ना गही जरूरत रई। तो एन्ने लेखे हुरमी अड्डा मना लगी और दव लेखे हुरमी अड्डा मना लगी। तो ई दिन इन्ना जितन आयो गही आशीष दुआ उपास तोड़ना गही तैयारी मना लगी। से ले होरमारिन इन्दम बअते हुए जय धर्मेस। चैर कोड़ा एकदम निरंकार मनो बेटा, एकदम ना, एकदम मनो हाथ एड़ो बेड़ो मना लगी बेटा, चैर कोड़ा ती ना, एकदम ना, इंडिया लेके चैर कोड़ा ती ना, भारत ती ना, जमाना में बेटा, आगे बढ़ो बेटा, नम्है इन्ना एड़ो और बेड़ो मना लगी, नम्है इन्ना, ई धर्म एन्देर का लगी, इन्ना एरा बेटा, इन्ना सोचा गुजरा, और जियन तीन बेर जा, दो, तीन बेर। मला हफ्ता के। तीन बेर गिरा दे। अच्छा, नहीं, नहीं, नहीं। तीन बेर धर्मेस नामे तो। दुनो ख़ेक्खा गने चिआ, से दुनो ख़ेक्खा गने चिआ। हाँ, देखिए, ख़ेक्खा गने, चिओ मत आगे ने, तीन बार उनके, हाँ। नीन भी चिआ दे, नीन भी तीन झन मना। तो अक्कुन जितन आयो गही उपास तोड़रआ लगी इसन। अदिगंती मुद्दा हिके। लगे तो मइया गही यानी उपास तोड़रआ केरा, होरमारिन जय धरम। लगे पूजा उठा नना और जल्दी असन कत्था को। हाँ, जय धरम, है ना? ये भी दान दक्षिणा 1 रुपया दू नया जी, होरमर मया लगो बेटा, तो ये गे होरमर गे पूर्ति ननके, सन्नी कोहा होरमर चिके। ताकि ना माना कि और बढ़ो।